डारा रे डारा डूमर डारा ओ, तोला बइठे बलायेंव चिरैया अपन पारा का रे मोरे मैना मजूर। तोला बइठे बलायेंव चिरैया अपन पारा का रे मोरे मैना मजूर। मैना मजूर तैं आना जरूर तरैया पार मा। मैना मजूर तैं आना जरूर तरैया पार मा। जय जोहार, नमस्कार संगवारी हो। आज डीवीआर स्टूडियो म नरेंद्र भैया जी मन बेलगहना वाले जो हवय, ओमन आए हवय और हमन ला जइसे पता चलिस हे, हमन नरेंद्र भैया जी से गोठ बात करे बर हमन भैया ला राजी करे हन और भैया तैयार होइन हे और तैयार होके गोठ बात के लिए हमन डायरेक्ट नरेंद्र भैया से मिलत हन। नरेंद्र भैया जी, आप ला नमस्कार, नमस्कार। तो नरेंद्र भैया जी, आप अपन परिचय के साथ ये सांस्कृतिक कार्यक्रम म कब से जुड़े हैं और आपके रचना के कृति कब से हवय, एकर विषय में प्रकाश डाले हैं। हाँ, मोर नाम हे नरेंद्र यादव अउ मैं ग्राम लहंगा भाठा में रहथंव। ये लहंगा भाठा जेन हे बिलासपुर जिला के बेलगहना क्षेत्र में पड़थे। जी। उहाँ के रहइया मैं हूँ। अउ सर, काहे के मैं लगभग कोई आठवीं पढ़त रहेंव, आठवीं नौवीं पढ़त रहेंव, तभे ले संगीत के जेन माहौल रहिस हमर घर म, जी। हमर पिताजी बहुत ही अच्छा वो समय बेंजो वादक रहिन, वो बेंजो ला ओकर सुन सुन के, अउ महू, मोरो ऊपर, मोरो दिल में कहे जाए गहरा प्रभाव पड़िस, त महू बेंजो वादन के शुरुआत करेंव। जी। वहीं से कहे जाए मोर संगीत के क्षेत्र में रुचि धीरे धीरे, जी, पनपे लगिस। तो यादव जी, आप मन हमारे सीजी मैना के दर्शक ला ये बताना चाहिए कि आप मन ये गाना लिखे के शुरुआत कब से करा? सर, का हे के ओखर बाद जब मैं बेंजो वादन करत रहेंव, जी। अउ कई कलाकार संग बेंजो वादन करेंव बहुत दिन ले, ओकर बाद जब कॉलेज स्तर में मैं पढ़ाई करत रहेंव, ओकर बाद जैसे मैं रचना करे ला शुरू करेंव, जैसे कविता पाठ हे, कहानी हे, अउ जेन गीत वगैरह हे, जी। गाना वाना पे वहीं से शुरू करेंव। और काहे कि जैसे शुरू करेंव गाना वाना हो, तो लगभग 85-86 से शुरू करेंव। जी, जी, आप मन के, जी। 85-86 सन से आप मन के जो गाना के रचना करे के आप चालू करे हवा कहि देवा। जी, तो, जी। पहला जो आप मन के गाना हे, वो हा कौन सी स्टूडियो में रिकॉर्ड होइस हवे? पहली तो का हे कि वो मोर गीत भी पहली अब आकाशवाणी वगैरह हे, जी। रेडियो हे, इमन म कविता पाठ हे, कहानी चलत रहिस हे। अब ये दे का हे कि डीवीआर हे जेन हे, डीवीआर म कई ठो गीत मोर रिकॉर्डिंग होए हे, जी। वो आज भी चलत हे। तो आप मन के जो डीवीआर स्टूडियो हे, यहाँ से आप मन के गाना के रिकॉर्डिंग होए हवे कहि देवा और यूट्यूब में खूब बजत हवे कहि देवा। जी, तो, जी। एमा से आप मन एक आठी गाना हमर दर्शक ला सुनाए के कोशिश करो। का हे, मैं देखा, कई जने गीतकार के गीत गाथंव, ओखर बाद जब तक मैं ह अपन खुद के गीत नइ गाहूँ, अब खुद के गीत ला अगर नइ गाहूँ, तो मोला लगथे कि मैं पूरा गायन के क्षेत्र में अच्छा नइ करत हूँ करके। तो मोर एक ठी अभी डीवीआर ले निकले गीत, जेन बेलगहना के टेसन, जी। बेलगहना के टेसन, वो बहुत ही अच्छा हमारे क्षेत्र में अभी चलिस कहे जाए। जी, जी। तो ओला आप मन ला मैं थोड़कन बिल्कुल, बिल्कुल सुनाओ। सुनात हूँ। अरे टेसन म वो, टेसन म ना, 12 बजे आबे टेसन म ना, टेसन म वो, टेसन म ना, 12 बजे आबे टेसन म ना, मनमोहनी तैं मोर दीवानी, मनमोहनी तैं मोर दीवानी, मया भुला गे तोर फैशन म वो, फैशन म ना। हाँ, हाँ, टेसन म वो, टेसन म ना, 12 बजे आबे टेसन म ना। भैया, वाह, वाह, वाह भैया, क्या मजा आ गे गाना हा। और आप मन बेलगहना गांव में रथा कहि देवा और बेलगहना के रेलवे स्टेशन के बारे में अपन गाना बनाए कहि देवा, तो आवत जाव तो आदमी मन तो आप ला देख के बिल्कुल कहत होही कि भाई ये हा रेलवे स्टेशन के नाम ला बताए हवय, तो वही गांव के आदमी कहिके बिल्कुल जान डारत होही कहि देवा। तो आप मन भैया, आप मन के जो आवाज है इतना बुलंद हवय, इस समय आप मन के उमर का चलत होही? अब मोर उमर का है अभी सर, 56 के लगभग, 55-56 के लगभग चलत है। जी, जी। जी। तो आप मन की शिक्षा दीक्षा के बारे में बताओ। अब मोर शिक्षा होए कहे जाए कॉलेज स्तर तक होए है। अभी तो मैं शिक्षक हूँ अभी। जी। प्राइमरी स्कूल में। जी, जी। चूनाखोदरा में। जी। अभी शिक्षक हूँ मैं। तो आप मन ये छत्तीसगढ़ी गाना के अलावा आप मन के जस गीत, कर्मा गीत और ऐसे कई प्रकार के गाना होही, तो हमर जनता मन ला एको ठी, जो देखने वाला श्रोता है, तेन मन ला एको ठी और गाना सुना। का है साहब, देखा, आज आप मन बहुत बढ़िया बात निकाला कि जिन छत्तीसगढ़ी गीत कहा, त हमर पारंपरिक गीत ल आज दिनों दिन देखथन त आज लुप्त होए रहे, इस टाइप के लागत है। जी। बाकी आप मन अभी सुरता देवाय, मैं कुछ दिन पहले, अभी भी मोर संग्रह है और मैं ओला सीखत रहता हूँ। काहे कि जिंदगी भर तो सीखना तो अभी तो लगेच रहते। जी, जी। तो वो कर्मा है, काहे ठेठ कर्मा, जी। जेन हमर बैगा क्षेत्र में गाते हैं, बैगा मन गाते हैं, ये कुरदा है, उमरिया है, ये क्षेत्र में। जी, जी। ओला थोड़ा गा के सुनात हूँ मैं। बिल्कुल, बिल्कुल। अच्छा गोविंद राज कहाँ चले रे, भरत दुनों भाई रे। अच्छा गोविंद राज कहाँ चले हो, भरत दुनों भाई रे। अच्छा गोविंद राज कहाँ चले रे, भरत दुनों भाई रे। वाह भैया, ये तो एकदम से ठेठ कर्मा है कहा, जेला आदिवासी बैगा परिवार मन अपन मतलब एक कर्मा डांड़ गाड़ के वो जगह में मतलब शाम शाम के समय में, जी, एक, जी। विशेष जो उनकर मन के फंक्शन त्योहार होथे तेमा गाथे कहि देवा। तो ये गाना तो बहुत सुपर डुपर लगथे भी और जनता मन एला बहुत ही ज्यादा मतलब मजा से सुनथे कहि देवा। तो यादव जी, हमन आप मन से ये जानना चाहबो कि आप मन जो स्कूल में टीचर हवा और घर में खेती किसानी भी करत होहा, जी, और, जी। गाना भी लिखथव कहि देवा, तो और गाना गाए बर, रिकॉर्ड करे बर बाहर आप ला ट्रेवलिंग करके जाए बर पड़थे कहि देवा, तो ये सब समय के जो अंतराल है या समय के डिस्टेंस है, एला कैसे मेंटेन करथा? का है सर, देखो, समय बहुत मूल्यवान है, बताथे कि जैसे मैं जेन सुबह के समय होथे, सुबह के समय करीब वही 7 से 8 बजे तक, जब सो के उठथन, 7 से 8 बजे तक ये रचना करना, गीत लिखना, ये सब गीत संग्रह करना, ये सब काम होथे। ओकर बाद होथे, जैसे कि नहाए धोए, ओकर बाद फिर वही 9 बजे, सवा नौ बजे स्कूल चलथन। स्कूल ले फिर आए वही 4:30 बजे, फिर से हारमोनियम वगैरह निकाले। मोर घर में पूरा हारमोनियम, तबला सब है, और संगी साथी मन आथे हारमोनियम तबला के साथ, फिर रियाज चालू हो जाथे। जी, जी। करीब 8-9 बजे तक फिर रियाज करथन। वो दिनों दिन हमारे यही रूटीन चलथे, जी। अभ्यास के, आवाज भी चलत हे। जी। जी। तो यादव जी, हमन अब ज्यादा समय ना लेते हुए हमन आप मन से पुनः फिर से एक अनुरोध करबो कहा कि हमर जो दर्शक है, ओमन ला आप मन के जो रचना में से एक आध ठी रचना और सुना देता। जी, का है, देखो, अब हमर जे रचना है, ते रचना ल मैं सुनात हूँ। अभी जेन अभी जो DVR में जेन रिकॉर्डिंग होए है, तो ये रचना ला, डारा रे डारा डूमर डारा ओ, डारा रे डारा डूमर डारा ओ, तोला बइठे बलायेंव चिरैया अपन पारा का रे मोरे मैना मजूर। तोला बइठे बलायेंव चिरैया अपन पारा का रे मोरे मैना मजूर। मैना मजूर तैं आना जरूर तरैया पार मा। मैना मजूर तैं आना जरूर तरैया पार मा। लूफा खेती मा लहंगा हे भाटा वो, लूफा के तीर मा लहंगा हे भाटा वो, ये दे जीव हा बटा गे चिरैया तोरेच बाटा का ओ मोरे मैना मजूर। मैना मजूर तैं आना जरूर तरैया पार मा। मैना मजूर तैं आना जरूर तरैया पार मा। वाह, वाह, यादव जी, आप मन के गाना मजा आगे कि देवा, आप मन धका धक दू ठी कर्मा छोड़ दया। और पहले के आपके जो बेलगहना स्टेशन के जो बात हे, तेन तो और कमाल के बात हे कि देवा। तो संगवारी हो, आज के हमर पहुना रहिन हे भैया यादव जी मन, और ये मन खेती किसानी के साथ साथ एक ये मन गवर्नमेंट जॉब भी में है और सबके समय ला बराबर ये मन मेंशन करके एक समय निकाल लेथे कि देवा, रियाज भी करथे, अपन स्कूल के जॉब भी करथे, खेती के भी काम करथे और ऐसे करके हर अपन दिनचर्या का बढ़िया से निभाते हुए लंबा ट्रैवलिंग करके आप ये मन रिकॉर्डिंग कराए भी बर जाथे कि देवा। तो यादव जी, आप मन से अब ज्यादा समय ना लेते हुए, आप जो सीजी मैना चैनल है, जो आप मन से भेंट वार्ता करथे, एकर विषय में जो दो शब्द बोले। काय साहब, देखो, मैं तो सब दर्शक मन ले यही निवेदन करथंव कि जेने हमरे सीजी मैना चैनल हे, वो हमर बात ला, अउ हमन जेन कार्य करत हन संगीत के क्षेत्र म, ओला जन जन तक पहुंचात हें, जन जन तक फैलात हें कि हमर ये कलाकार मन ला जानय, अउ हमर ये गीत संगीत ला जानय, हमर पारंपरिक गीत ला जानय, लोकगीत मन ला जानय करके हमला ये हमर रिकॉर्डिंग करत हें, फैलात हें। एखर लिए हम सीजी मैना चैनल ला हमन बार बार धन्यवाद देवत हन कि यही प्रकार से मन सदा कार्य करत रहें अउ सहयोग प्रदान करत रहें। तो आप मन ला सीजी मैना की तरफ से बहुत बहुत